राजा नल ने पुष्कर की गैल में अपने छोटे भाई के साथ में जुआ खेला। जुए में राजपाट, धनपाल, अपना सब कुछ हार गए। और हारने के बाद में राजा नल और दमयंती जंगल बियाबान में आ गए। के बियाबान में रहते सहते बीत लिए दिन तीन, उठ फिर बनवास नै चले। तीन दिन हो गए भूखे प्यासे राजा नल और दमयंती जंगल बियाबान में चक्कर काट रहे। अब चालते चालते बन में वे तितर दिख गए दमयंती नै। दमयंती बोली, महाराज, इननै मार लें ना, इननै खा लेंगे, कितने दिन हो गए भूखे प्यासा नै। बोला, ठीक सै, तू पेड़ कने ठहर, मैं इब आया इननै लेके। तीतरां के पीछे लाग लिया। एक वस्त्र था राजा नल पे धोती, वा खोल के तीतरां पे फेंक दी। मायावी तीतर थे लोगो, धोती नै लेके उड़ गए। अब राजा नल शर्मा गया के इस हालत में तू दमयंती कन जागा ना, नहीं जाणा। पेड़ के ओल्लै लुक गया। शाम होगी, दमयंती ने सोचा पतिदेव वापस नहीं आए, जंगल में तलाश करने के लिए लिकड़ती, हाय पति जी, हाय पति जी, पति जी कित हो, पेड़ के ओल्लै उघाड़ो बैठ्यो। अब दमयंती, पेड़ के पीछे तै आवाज आई के दमयंती, मेरे धोरै मत आइए। बोले, के बात महाराज? बोले, मेरा इतना बुरा हाल है, देख के तू भी न्यू कहेगी महाराज के हाल बना लिया, मेरे कने मत आइए। अब आवाज सुनती सुनती दमयंती राजा नल के पीछे जा खड़ी हुई, देख्या उघाड़ा बैठा। बोले, महाराज, राज तो खो ही दिया था, धोती भी कड़ै खो दी? बोले, दमयंती, न्यू न्यू तितर पकड़े था अर तितर धोती नै ले उड़ गए। बोले, महाराज, के फूकण नै धोती फेंका था? वो न्यू बोला राजा नल के दमयंती, भूख प्यास नै चौगरदे तै कर राख्या सूं तंग मैं, तू सब जाणै के के बीती तेरे पति के संग में। तन्नै हर बात का बेरा है, मजाक नहीं उड़ाया करते। एक काम कर, यो रास्ता दिखे है? दमयंती बोली, हाँ महाराज, दिखे है। न्यू एक काम करिए, अब तो शाम होगी, सुबह उठते ही यो रास्ता सीधा तेरे गांव कुंदनपुर नै जागा। सुबह उठते ही अपने गांव चली जाइए। दमयंती बोली, महाराज, मैं चली जाऊं? मैं नहीं जांगी, के एकले नै क्यूकर छोड़ूं, प्राण तै भी प्यारे नै। या ए तेरी इच्छा सै तो चाल घर म्हारे नै, दोनों चालांगे। दमयंती बोली। राजा नल बोल्या के दोनों चालांगे रे, ब्याहण गया तन्नै ब्याह के लेके आया, न्यू ही लेके आया था मैं। के रे मेरा कुण सा ढंग ससुराड़ जाण का, दमयंती भोली भाली, भला कहे कोई, बुरा कहे कोई, राम राम दे गाली, मैं नहीं जांगा। दमयंती न्यू कहे दोनों चालांगे, राजा नल न्यू कह ना तू एकली लिकड़ जा। दोनों खिंच के लास्ट में राजा नल दुखी होके बोल्या, ना, दोनों आड़े ही ठहरांगे जंगल में। दमयंती बोली, महाराज, कित ठहरोगे, आड़े तो कोई व्यवस्था कोन्या। बताया के राजा नल की ऐश अमीरी लुटी दिखाई दे। Our new बोल्या, देख दमयंती, वा सामणी कुटी दिखाई दे, आड़े ठहरांगे। धोती नै लेके तितर उड़ गए थे। एक साड़ी आदमी दो, आधी राजा नल नै लपेट ली, आधी दमयंती नै लपेट ली, दोनों लौट गए। अब किसी औरत के पास में उसका धणी हो, मर्द कने हो, चाहे कितना ही बुरा समय, कितना ही टोटा आ रहा हो, वा फटकार के सोवेगी। दमयंती सो गई, राजा नल नै नींद नहीं आवे, टेंशन न्यू अक रै इसनै कड़े जंगल में लेकर डोलेगा, कलयुग दिमाग में टक्कर मारे। राजा नल न्यू सोचा कि इसनै छोड़ दे, के के बात सोचे। उस टाइम कवि ने एक रागनी लिखी, किस प्रकार से, आइए। छोड़ चलो हरे, ओ छोरे हरी मिर्च। भली करेंगे, कती ना डरना चाहिए। ओए एक साड़ी, ओ एक साड़ी, दो गात उघाड़े रे, इब के करना चाहिए। छोड़ चलो हरे, भली करेंगे, कती ना डरना चाहिए। ओए एक साड़ी, दो गात उघाड़े रे, इब के करना चाहिए। छोड़ चलो हरे, भली करेंगे, कती ना डरना चाहिए। के छोड़ चलो अर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। एक साड़ी दो गात उघाड़े, इब के करना चाहिए। राजा नल न्यू सोचे के एक साड़ी है, तम आदमी दो हो, जब पूरी साड़ी तन्ने ले ली, राणी की बिरान माटी हो जाएगी। राणी धोरै पूरी छोड़ दी, तेरी बिरान माटी हो जाएगी। छो आ गया, क्यों कलयुग का प्रभाव था राजा नल पे, छो में भर कै फूक दे साड़ी ने, तू न्यू ही चाल। गुलाची खाता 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 साड़ी छोड़ दी, नंगा चाल पड़्या। थोड़ी दूर चाल्या, फिर तले ने देख्या रे न्यू जागा। सज्जनो, एक वेश्या कितना गंदा काम करती है, सरेआम अपने आप को बेचती है, लेकिन वेश्या तै तम न्यू कहो 10 लाख रुपए दे के, न्यू कि ये ले 10 लाख रुपए और तन्ने गाम में का उघाड़ा जाणा पड़ेगा। वेश्या भी इतना गंदा काम नहीं करेगी, वो तो राजा था। पहली बात में के कहण लग्या कवि, के दर्शाया? और मेरो मन नू कर रो सै मैं थारे कने आके सुना दूं। एक बार ताली बजा के बता दो, के बताया पहली बात में? कती उघाड़ा पागल बण के न्यू कित जाया जागा। नग्न शरीर मनुष्य के स्यामी नहीं लखाया जागा। राणी ने सदा आनंद भोगे, ना दुख ठाया जागा। इसके संग में रहते सहते ना खाया कमाया जागा। इसके संग में रहते सहते ना खाया कमाया जागा। ओए दोष मेरा सै, ओ दोष मेरा सै। अरे राणी ने, ओए क्यों दुख भरना चाहिए? छोड़ चलो हरे भली करेंगे, कती ना डरना चाहिए। एक साली दो दांत उघाड़े, इब के करना चाहिए? छोड़ चलो हर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। और राजा नल दमयंती की ये रागनी आपके बीच में मैं सुना रहा हूँ। जब बढ़िया लाग रही हो, एक बार जोरदार ताली बजा के बता दो जी। रागनी की अगली कली आपके बीच में सुनाऊँ, उससे पहले मेरे एक छोटा सा चुटकुला याद आ गया था उस दिन देख के। 50 रुपए तम काट लो ना इसमें। वो एक बार एक ताऊ, घणा बूढ़ा ताऊ, अरे उसके धोरे एक जवान हा छोरा आया, आके बोल्या, "ताऊ, काल करवा चौथ सै अर मन्नै अपणी बहू नै गिफ्ट देणा है, मेरे न्यू समझ में नहीं आ रही के द्यूं।" ताऊ बोले, "भाई, मेरे सी के बूझै, दे दे तेरी बहू, अर जब तेरे पे नहीं दिया जाता हो मैं दूं।" न्यू को, "ना ताऊ, द्यूं तो मैं गो, पर न्यू बता के द्यूं?" ताऊ बोले, "भाई, को खाण की चीज दे दे।" न्यू को, "ना ताऊ, उसने खाण का शौक कोन्या।" फिर न्यू बोले, "भाई, कोई पैरण की चीज दे दे।" न्यू को, "पैरण की भी भतेरी है ताऊ, इसी चीज बता पैरण की जो उसने कदे ना पहरी हो।" ताऊ बोले, "अरे तू कुछ भी दे दे, मेरा दिमाग खराब ना कर, कई देर होगी छोरे।" न्यू को, "ना ताऊ बता, कोई इसी चीज बता जो मेरी बहू ने कदे ना पहरी हो, वो दूं।" अब ताऊ का छो उठ गया, बोले, "भाई, इसी चीज तो एक ही सै।" बोले, "के?" न्यू, "मेरो कच्छो दे दे।" तो इसे इसे बूढ़े आदमी हो गए। दूसरी बात में राजा नल न्यू सोचे कि रे यार, दमयंती राजा की छोरी अर राजा अपणी राजकुमारी ने के थोड़े लाड चाव तै प्यारे पाले, कितने आनंद, कितने रंग ठाट इस दमयंती ने देखे होंगे, अर तू इसने छोड़ के जागा, लेकिन छोड़ना भी पड़ेगा। अब दमयंती ने अपने धर्म की खुद रक्षा करनी पड़ेगी। दूसरी बात में के सोचा राजा नल? फूक दई कलयुग ने बुद्धि, हाँ। आत्मा काली होगी। राज करूं था आज पुष्कर के, हाथ में ताली होगी। 16 साल तक, हाँ। मात पिता ने या आप संभाली होगी। अब पतिव्रता अपने धर्म की आप रुखाली होगी। अब पतिव्रता अपने धर्म की या आप रुखाली होगी। ओए ऊक चूक जे, ओ ऊक चूक जे, अरे बनगी ते फिर रे जीते मरना चाहिए। छोड़ चलो हरे भली करेंगे, कती ना डरना चाहिए। एक साड़ी। राजा नल के कलयुग पीछे लाग रहा। राजा नल ने न्यू कही थी कि तम दोनों धणी बीरां नै न्यारे न्यारे करूंगा, थारा राजपाट खोसूंगा, तमने बेरान माटी करूंगा। जब राजा नल के दिमाग पर कलयुग का प्रभाव ज्यादा हो, जब तो न्यू सोचे के ना, दमयंती नै छोड़ कर नहीं जाऊंगा, ब्याह के ल्याया हूं। और जब कलयुग का प्रभाव ज्यादा हो, जब तो न्यू सोचे के छोड़ के इसनै जाऊंगा, और जब कम हो तो न्यू सोचे ना, तेरा धर्म नहीं बनता। एक मन कुछ कह, दूसरा मन कुछ कह, के दिमाग माई राजा नल के, के बताया। अरे एक मन तो कह छोड़ बहू ने, एक मन डाटण खाड़ रे। कलयुग जोर जमावे भूप पे, हाँ। न्यारे पाटण खातर। राजा नल विचार करे था, न्यू दिल डाटण खातर। एक पैना सा राछ भी चाहिए, अरे साड़ी काटण खातर। एक पैना सा राछ भी चाहिए, वो साड़ी काटण खातर। फिर कलयुग ने ओ, फिर कलयुग ने अरे न्यू सोची एक रे टेका धरना चाहिए। छोड़ चलो हरे भली करेंगे, कती ना डरना चाहिए। एक साड़ी दो गात उघाड़े रे, इब के करना चाहिए। छोड़ चलो हरे भली करेंगे, कभी ना डरना चाहिए। एक मन तो कह छोड़ बहू ने, एक मन डाटण खातर, कलयुग जोर जमाओ भूप पे न्यारे पाटण खातर, राजा नल विचार करे था न्यू दिल डाटण खातर, एक पैना सा राछ भी चाहिए साड़ी काटण खातर। राजा नल के दिमाग में न्यू आगी के कोई इसा काम हो, राणी की भी इज्जत बच जा, मेरी बच जा, कोई इसा पैना राछ मिल जा, इसी पैनी चीज मिल जा, जिस तै साड़ी काट ल्यूं, आधी राणी के धोरै रह जा, आधी मेरे धोरै रह जा। अब कलयुग विचार करे, क्यों कलयुग सारी बात सुणे था। वो न्यू सोचे के भाई, आदमी के दिमाग पे जब होणी हो, जब ही काम कर सके। कोई आदमी हो और वो दुखी हो जा, टोटे में परेशान हो जा, बालकां तै दुखी हो जा, न्यू सोचे तू मर जा। और उसके गांव के बाहर रेल जाती हो, न्यू सोचे रेल कट के मरांगे। घर तै लिकड़ ले रेल खातर, रास्ते में कोई भला आदमी ने बुला लिया, वो न्यू कह, "आजा रामफल, होक्का पी ले, चाय प्या दे, होक्का प्या दे।" वो होणी टल जाएगी, फिर वो आदमी मरे कोन्या। न्यू कलयुग सोचे कि इसके दिमाग में आगी कोई पैनी चीज हो, साड़ी काट ल्यूं। अब पैनी चीज कुटी में ना थाई तो यो जागा नहीं किते भी छोड़ के, तेरा वचन टूट जाएगा। कलयुग खुद तलवार बनकर कूण में खड़ा हो गया। जब राजा नल ने पैनी चीज टोण खातर न्यू हाथ मार्या, कलयुग वो तेगा बन रहा था, वो हाथ लाग गया, साड़ी काट ली, चाल पड़्या राजा नल। के दर्शाया आखिरी बात में? बहुत अच्छे। अरे कुछ भी नहीं। ओए होए, होए, ओए होए, होए, ओए होए, होए, ओए होए, होए। कुछ भी नहीं समझ में आया, राजा बहुत देर तक जाग्या। कलयुग बैरी, कुछ भी नहीं समझ में आया, राजा बहुत देर तक जाग्या। उसी कुटी में इधर उधर ने टहल के देखण लाग्या। राजा नल ने जाण नहीं थी, वो भूल में धोखा खा गया। फिर कलयुग बैरी। हाँ? तेगा बण के धर्या कूण में पाग।